के ताऊ गेलन अनुजा बाबू के उनकर मामी करेली छठ बरतिया उनकर मामी। चौथ कतना आदमी उठू के बाहो भाग के बात बाके देवे भूखेलन ना। भाभी हमार बड़ी दिनवा में रोवत रही है परबिया के दिन बेटा ना रहसन 4 गो भगवान बेटी दे देला। ए कन्या। हाँ दीदी सुनी ना का देर करबे चली ना मैं सरिया दिन पूजा कइले आवे के ठीक रह गइल बाबू। हां ठीक है कहानी हां तैयार होलू तब आज कतना झटा-पटा तैयार भइलू। हां त काहे ना हो खबू बेटा के बधाई हनु। तब का सुनी ना चली ना पूजा कर ले हमरा घरा में कबेले मन गीत सुनाई देता। अच्छा सुनिए ना हाँ। पंडित जी अगर उनका गोइल है तो कहते सन कि अभी पंडित जी के आए में आधा घंटा लेट है। पंडित जी नहीं आवेला ना त दिन बैठ के गीत गावेला ना जी बेटा के पर भूखल बनी एगो गीत ना गई त का गई। चला सुना चलिए तो जी कन्या बन जी हां गांव घर के देखा इने 3 गो पार्टी आदमी मनावेलन ठीक बा। एगो होने पार्टी पूजा होला एगो होने इनका घरे होला तो इनका घर मतलब देखिए ई तो अपना घरे नया घर कन्या आइल बिया दूसरा घरे उनकर ससुर ना हेला बेले तो ढेर आदमी होई हन तो घुटांग लिया ना होई ना तो कम के कन्या उघार ले कोई नहीं तो उघार ले ठीक बा। चल लेके चला जल्दी चले के रू आ गीत झनकार के गई हो ठीक बा ठीक ना कि नाम हो क्योंकि कह कि उनका फतोरिया बड़ा गोतिनिया बढ़िया गीत गाले ने जाना का वे कौन है का बोली अभी हम तो पूजा करते हैं नु अभी देखिए ये हमारे बड़ा भरा कागज कौन है देखिए जो लोगों से मत करिए ठीक बा ये चीज से रही हां कोई आई हो तो इससे कोई रही ठीक बा मेरा ना तब हम का किया जब ये पूजा करे के मन के मस्त पानी जना ये निकाल तो सही है मेरी
पंडित जी तो अइबे ना कलन सही में का कह जाला देहात गांव में नहीं है होला पंडित जी आई है तो पूरा अपना अपना घरे पूजा पाठ करवाई है तब आदमी दूसरा घर में चलता यही चलते न पहले हो वाला हो जी वाला घर रहे तो ठीक रहे हमारे ये अब नया नया बन गई ना तो बड़ी बदल जाते अब पंडित जी है ना अपन से कह लेबे कि गीत तो ये नीचे पूजा पाठ करिए अपन सब उठू गिरा देबे के हो हां का जो हला का छुबाटा हमने आ जाए पारंपरिक सब कोई आदमी और अपनी बात पंडित जी जन करई तो हमनी के कहते जी एगो उठू बानु भैया तो जन क्या कहते हो दान दक्षिणा दिया चाहिए नाही चंदा उगेलन नाही चंदा डूबत हो नाही चंदा उगेलन नाही चंदा डूबत हो नाही चंदा तब हंस संसार में सहरिया हो नहीं चंदा हंस भभुआ सहरिया हो नहीं चंदा उगेलन रजनी सा बाबुआ गना हो उनकर मामी उहे के तो उगेलन डिम्बुआ बाबू के अगना हो उनकर मामी हे करेली चौथ बरतिया हो उनकर मामी हे करेली चौथ बरतिया हो उनकर मामी उहे के ताऊ घेलन राजेश बाबू के अगना हो उनकर मामी हे करेली चौथ बरतिया हो उनकर मामी हे करेली चौथ बरतिया हो उनकर के ताऊ घेलन रबिया बाबू के अगना हो उनकर मामी हे करेली चौथ बरतिया हो उनकर मामी हे करेली चौथ बरतिया हो उनकर मामी हे करेली चौथ बरतिया हो उनकर मामी चंदा उगेलन नाही चंदा डूबत हो नाही चंदा उगत यारा पगरिया हो नाही चंदा उगत यारा पगरिया हो नाही चंदा चले के नु दूसरा है ऐसे ना बेटा बनल रह अच्छा चले के फने हां चले के को दे बेटी जी बेटा छोड़वा में बैठ जाए के ओकर बाद में प्रसाद उठा ली है ना ठीक है कहता नहीं पंडित जी आइबे ना हला नहीं तो दिया हुआ जाए नमस्ते प्रणाम हम बनी भोजपुरिया बाजी हमने क्या अपन डिम्बा वीडियो बना के ये संदेश रहे देखनी है चौथ पर्व सब केहू अपन बेटा के बधाई भूखेला तो ये हमने वीडियो बनैनी है जो आप लोग भी ऐसे भूखेंगे एंजॉय करेंगे मस्ती करेंगे और बेटा के लंबा उम्र मांगे जा चलिए एक साथ